अस्सलाम वालेकुम। आज हम बात करते हैं हालात ए मेवा। अगर साफ शब्दों में कहा जाए तो मेवात के हालात बहुत बुरे हैं जो हम लफ्ज़ों में बयान नहीं कर सकते। बुरे किस वजह से हैं, उन बातों पे हम डिस्कस करते हैं। आज हम आपको बताते हैं कुछ जो हमारे दिमाग में हैं, किन चीज़ों को मेवात को सुधारने की बहुत ज़्यादा ज़रूरत है। सबसे पहले है ईमान। ईमान वो चीज़ है जो एक मुसलमान को मजबूत ताकतवर बनाती है, शरीर से और दिमाग से भी, हर चीज़ से ताकतवर बनाता है ईमान। अगर किसी मुसलमान में ईमान नहीं है तो वो समझो खोखला है। जैसा कि एक फुटबॉल होती है, उसमें अंदर बस हवा ही हवा होती है, बाकी कुछ नहीं होता। वो ऐसा जिसमें ईमान नहीं होता, वो मुसलमान खोखला होता है। हमारी मेवात में उनसे आज के टाइम कोई ऐब ऐसा नहीं है, कोई गुनाह ऐसा नहीं है जो बचा हो। जुआ, शराब, नशा, जनाखोरी, चोरी, डकैती, झूठ बोलना और बहुत सारे गुनाह हैं जिनकी मैं काउंटिंग नहीं करा सकता आपको। जना आजकल ऐसा फैशन बना हुआ है हमारी मेवात में कि जो लड़के हैं और जो लड़की हैं वो ऐसी बताती हैं कि हमने कितनी बहादुरी का काम कर लिया है। ये एक तरीक़ा से फैशन बन चुका है हमारी मेवात में। इसको बहुत ज़्यादा ऐसा तकब्बुर करके बताते हैं, हाँ हमारे भाई उससे है, हमारा उससे है, हमारे उससे है, मैंने उन लड़कियों के साथ कर रखा है, मैंने ये कर रखा है, मैंने बहुत सारे बात हैं जो बताते हैं। कुछ बात ऐसी है मैं आपको वो अपने मुंह से बता नहीं सकता। दो गुनाह ऐसे हैं जिनकी अल्लाह दुनिया में सज़ा देता है। वो है एक तो जनाखोरी, एक माँ बाप की नाफरमानी। जनाखोरी में यह है कि आदमी को जब तक मौत नहीं आती, जब तक वो किसी अपने के साथ, किसी अपनी बेटी के साथ, अपनी बहन के साथ, अपनी माँ के साथ जना होते हुए नहीं देख लेता, जब तक उसको मौत नहीं आती, ये कहते हैं। और जो लड़कियां हैं ये इसलिए जना कर रही हैं क्योंकि ये खुद से खुद नहीं कर रही जना, ये कोई तो अपना भाई का जो गुनाह है उसको भुगत रही हैं, कोई अपने बाप का गुनाह भुगत रही हैं, कोई अपने बेटे का गुनाह भुगत रही हैं। ये तो बेचारी एक तरीके से अपने भाई की, अपने बाप की, अपने बेटे की सज़ा काट रही हैं। दूसरा है माँ बाप की नाफरमानी। इसमें मैं आपको एक किस्सा बताता हूँ। एक कोई आदमी था, वो अपने बाप को लेकर चला ऊँट पर, और कुछ सफ़र बीत जाने के बाद, कुछ जैसे ही आगे चला, सफ़र चलता रहा तो उस बाप ने कहा अपने बेटे से, बेटा मुझे यहीं उतार दो, क्योंकि मैंने भी अपने बाप को यहीं उतारा था। तो वो लड़का समझ गया कि मुझे, अगर मैं अपने बाप के साथ ऐसा करूँगा तो मुझे कल को ये दिन देखना पड़ेगा, क्योंकि बूढ़ा तो मुझे भी होना है। तो उस लड़के ने अपने बाप को अपने साथ ले गया और घर पे ही रखा और उसकी सेवा की। तो मैं बस यही कहना चाहता हूँ, अपने माँ बाप की अच्छे से सेवा करो, और जो ये जनाखोरी है इसको बिल्कुल छोड़ दो। नशा हमारी कौम को इस तरह बर्बाद कर रहा है, जैसे दीमक होती है ना, दीमक पूरे जो पेड़ होता है या फिर पूरा जो लकड़ी होता है उसको धीरे धीरे मतलब खा जाती है, उसको एक तरह से मिट्टी बना देती है। ऐसे ही हमारे समाज को, हमारे मेवाती समाज को ये नशा है जो दीमक की तरह खा रहा है। जैसे लोगों को जंग गला देती है, ऐसे ही ये नशा है जो हमें इस तरह बर्बाद कर रहा है। तो आपसे हाथ जोड़कर रिक्वेस्ट है, आपसे हाथ जोड़कर मैं कहता हूँ, इस नशे से दूर रहो। ये बहुत बुरी चीज़ है, हमारी नस्लों को बर्बाद कर रही है दिन पे दिन। और जो शराब है उसका तो कहना ही क्या है, उसको तो लोग खुलेआम पी रहे हैं, जैसे कि पेप्सी पी रहे हों, जैसे कि शिकंजी पी रहे हों। इतनी बदमाशी फैल चुकी है हमारी मेवात में कि नशे को, जो ये शराब है, इसको तो नशा ही नहीं समझ रहे। आजकल नशा क्या समझ रहे हैं, जो कोकीन ले रहा है, हीरोइन ले रहा है, गांजा, अफीम, इसको नशा समझ रहे हैं। दारू को तो नशा ही नहीं समझते। मुसलमानों से बस दो ही गुनाह बचे हैं आज के टाइम, एक तो माँ से जना करना, एक शुअर खाना, बस यही गुनाह बच रहा है। बाकी मुसलमानों से कोई गुनाह नहीं बच रहा। यही चीज़ हमें बहुत पीछे ले जा रही है दिन पे दिन। जो आदमी दीन का काम कर रहा है, जो नमाज पढ़ रहा है, जो अल्लाह अल्लाह में लगा हुआ है, उसको तो आजकल जो ये लड़के हैं या फिर आजकल जो बददिमाग, जिनके दिमाग में एक तरीके से फितना भरा हुआ है, गोबर भरा हुआ है, वो तो उनको बेवकूफ़ समझते हैं, वो तो उनको गरीब समझते हैं, वो तो उनको सबसे ऐसा समझते हैं कि जैसे हाँ भाई हम ही हैं सब कुछ, ये तो बस बेवकूफ़ हैं जो अल्लाह अल्लाह में लगे हुए हैं।
یہ ان کی سب سے بڑی غلط فہمی ہے. اگر کوئی انسان اللہ کو اپنائے گا، اللہ کے آگے سر جھکائے گا، تو وہ انشاءاللہ ہر گناہ سے بچا رہے گا. جو کہ ہماری سب سے بڑی غلطی ہے کہ ہم اللہ سے دور ہوتے جا رہے ہیں دن پہ دن. اپنے علماء کی بات نہیں مان رہے، مسجدوں سے دور ہیں، گھر میں تعلیم نہیں کرتے. تعلیم کیسے کریں گے؟ کیونکہ پڑھائی تو ہے نہیں، دینی کتاب تو ہم نے پڑھی نہیں. جو دین سے اتنے دور بھاگ رہے ہیں بہت زیادہ. نہیں تو ایک دن ایسا آئے گا کہ تم خود بے خود تباہ ہو جاؤ گے. کسی کو تمہیں تباہ کرنے کی ضرورت نہیں پڑے گی، کیونکہ کام ہی آپ ایسے کر رہے ہو تباہ ہونے والے. اور پڑھائی پہ زیادہ سے زیادہ دھیان دو، چاہے دنیائی پڑھائی ہو چاہے دینی پڑھائی ہو. آپ کو دونوں کو ساتھ لینے کی ضرورت ہے، ساتھ لے کر چلنے کی ضرورت ہے. ایک پڑھائی سے بالکل کام نہیں چلے گا. ہمیں دونوں پڑھائیوں کو جتنا ساتھ لے کے چلیں گے اتنا ہی انشاءاللہ کامیاب ہوں گے، آخرت میں بھی اور دنیا میں بھی. مسلمان جب ہی کامیاب ہوگا جب دونوں چیزوں کو ساتھ لے کر چلے گا. ایک چیز سے کامیاب نہیں ہوگا مسلمان. اور اپنے بچوں کو موبائل فون، جو اینڈرائڈ موبائل فون دے رہے ہیں، وہ ہماری سب سے بڑی غلطی ہے. یہ یہودیوں کا فتنہ ہے، فتنہ. اس فتنے سے بچو. جب عورت کو موبائل دیں گے تو بچے کو بھی موبائل دے گی، اور بچے کو موبائل دیں گے تو اس میں لڑکی بھی دیکھے گی، لڑکا بھی دیکھے گا. ہر طرح کی جو ویڈیوز آتے ہیں ان کو دیکھیں گے، اور ان کے غلط اثرات پڑتے ہیں ہمارے بچوں پر. تو آپ سے بہت زیادہ میں دل سے کہہ رہا ہوں، یہ بات بہت زیادہ درخواست ہے کہ یہ موبائل سے جتنا اپنے بچوں کو، اپنے گھر کے لوگوں کو دور رکھو گے جو نادان ہیں، اتنا ہی اچھا رہے گا. کیونکہ جو عورت ہوتی ہے اس میں فرمایا ہے کہ ناک کے برابر عقل ہوتی ہے. تو عورت سے دور رکھو اس موبائل کو. اتنا زیادہ کچھ چیز ہوتی ہیں پیار کرنے کے لیے، ان کو خوب پیار کرو. آپ موبائل سے دے کر پیار کر رہے ہو، یہ کوئی پیار نہیں. یہ تو پیروں پر کلہاڑی مار رہے ہیں، ان کو آگے نہیں بڑھنے دو گے آپ اس طرح سے. اگر یہی عالم رہا تو اولاد بھی آپ کے ہاتھ سے نکل جائے گی اور بیوی بھی آپ کے ہاتھ سے نکل جائے گی. ہم نے ایک کوشش کی ہے کہ ہمارے جو اچھا میسیج ہے، جو ہمارے دل کی بات تھی، آپ کے سامنے رکھی. تو امید کرتے ہیں ہماری بات آپ کو سمجھ آئی ہوئے گی، اور انشاءاللہ اس ویڈیو کو آپ زیادہ سے زیادہ شیئر کریں گے لوگوں کو، تاکہ سب کو یہ بات پتہ چلے اور کسی نہ کسی پہ اثر پڑے ہماری ویڈیو کا. اگر ہماری ویڈیو سے 10 بندے بھی تھوڑا سدھر جائیں تو ہم اس میں بھی ایک بہت اللہ کا فضل و کرم مانیں گے. اللہ کا شکریہ ادا کریں گے کہ ہماری ویڈیو سے کچھ تو سدھار ہوا میوات میں. تو ہماری بس ایک چھوٹی سی پہل ہے. امید کرتے ہیں آپ کو یہ ویڈیو سمجھ آئے اور اللہ آپ کو ہدایت دے. السلام علیکم.